आज इस्लामाबाद के एक इलाके में ख़ास तकरीब में खाने पे मदऊ थे और वसीम अब्बासी साहब जो हैं हमारे कोलीग जर्नलिस्ट, वो हमारे मेज़बान थे आज। और उमर चीमा, अफसार आलम, एजाज सैयद, शनीला और अम्मार मसूद और असद तूर, ये तो किसी तारफ़ के मोहताज नहीं हैं। तो हमने सोचा कि मौके से फ़ायदा उठाते हुए जो इस वक्त मौजूदा सियासी सूरत हाल है उसके ऊपर इन दोस्तों की राय ली जाए, क्योंकि खाने की मेज़ पे बात करने का और मतलब है और असल में लोगों के सामने, आवाम के सामने बात करने का और मतलब होगा। तो आजकल जो हालात चल रहे हैं मुख्तसर मैं बता दूं, आज की जो बड़ी बड़ी गर्म खबरें हैं उनमें सबसे अहम जो है वो बजट है। ऑब्वियसली आवाम को सबसे ज़्यादा जो मुतासर करता है वो बजट है, मौजूदा हुकूमत का बजट है। और अगर ये कहा जाए कि मौजूदा बजट भी उतना ही ज़बरदस्त है जितनी ये हुकूमत ज़बरदस्त है, तो इसके हवाले से भी हम बात करेंगे। मगर फिर उसके अलावा कुछ जो सियासी नारे थे जो हाल ही में लगाए गए थे माजी की अपोजिशन जमातों की तरफ से, अब जबकि वो इत्तेहादी जमातों की हुकूमत बन गई, अब वो हुक्मरान जमातें बन गई हैं, तो क्या वो सियासी नारे जो थे जैसे वोट को इज़्ज़त दो और फिर असल इक़्तिदार अवाम के पास होना चाहिए, क्या मौजूदा शहबाज शरीफ की हुकूमत और इत्तेहादी हुकूमत जो है वो उन नारों पर अमल कर रही है या उन जमहूरी रवायात की पासदारी कर रही है जिनके उन्होंने बुलंद बांग दावे किए थे। इसी हवाले से बात करेंगे। सबसे पहले तो मैं असद तूर से आगाज़ करते हैं। जी असद तूर साहब, आप भी यूट्यूब पे बहुत कमेंट तो करते रहते हैं, तो पहले ये बताएं कि इस बजट को आप कैसे देख रहे हैं कि इस बजट में आप समझते हैं कि ये एक जो कहते हैं कि बेगर्स आर नो चूजर्स, तो ये बेगर्स का बजट था? बिल्कुल, ये बेगर्स का बजट था। और मेरी नज़र में अगर यही इसी किस्म का आपने IMF का साथ करके जो कुछ इमरान खान साहब कर रहे थे, अपने बजट लाना था, तो ये उन्हीं को लाने देते। मतलब आपने उनका बोया काटने का क्यों फैसला किया? आप उनको लाने देते, वो 60 रुपये पेट्रोल बढ़ाते, वो जितने बढ़ाते, आपकी उस जिसे कहते हैं इस असम्बली को कंटिन्यू करने का क्या फ़ायदा हुआ? उसी हुकूमत को कंटिन्यू करने देते। जहाँ पे 3.5 साल हमने मुश्किल से काट लिए थे, 1.5 साल भी काट लेते। आप आगे बजट वही ले आए हैं, उसी तरह सब लोग आप कह रहे हैं इमरान खान भी यही बजट लाते? बिल्कुल यही लाते, कोई इन्होंने कोई तीर नहीं मारा। तो बिल्कुल अब सिर्फ ये कि उनका बोया ये काटेंगे, उनकी गाली ये खाएंगे, उनका वोट बैंक ये इनका जो होगा वो कीमत अदा करेगा, ये फर्क होगा। लेकिन खाने भी चाहिए ना। जी बिल्कुल खाने। जी हमारा उधर सवाल, आप बेगम साहब को पहले मौका दे रहे हैं। अच्छा जी, लेडीज फर्स्ट। अच्छा, मैं बिल्कुल भी असद के साथ एग्री नहीं कर रही। एक तो ये कि ये बजट बहुत अच्छा बजट है। आप इसमें ये देखो कि इन्होंने लोगों को रिलीफ दिया है और जो कम आमदनी वाले लोग हैं उनके ऊपर टैक्स जो है वो कम रखा गया है। और बड़े जैसे आप रियल एस्टेट को देखो लेके आए हैं, रिटेलर्स को आप इसमें अंदर लेके आए हैं। जहां तक बात तो कह रहे हैं इमरान खान की, देखें या तो आप मुल्क बचा लें या सियासत बचा लें। तो आप इमरान खान को चलने देते और उसके बाद इकोनॉमी के जितने बुरे हालात हो जाते, पहले तो आपकी जो निगरान सेटअप आता उसके साथ तो IMF तो निगोशिएशन ही ना करता। आपके मुल्क के अंदर जो फॉरेन के रिजर्व थे वो आपके सामने थे। इमरान खान के होते हुए निगरान सेटअप कैसे आता? मतलब अगर इलेक्शन में जाना होता, अगर इमरान खान रहते तो इकोनॉमी के हाल और ज्यादा खराब होते। उसके बाद जब ये दोबारा इलेक्शन करवा के आते तो फिर कहाँ से आपके पास ना पैसा होता, मुल्क डिफॉल्ट किया हुआ होता, तो ये कहाँ से जाके करके आते? कोई बैगर्स का बजट नहीं है। देखें इनको ये फैसले सारे लेने पड़े हैं मुल्क बचाने के लिए ना। हाँ जी अमार, आप शनीला से एग्री करेंगे? आपकी अपनी भी कोई राय? यार देखें, एशियाई मर्दों का रवाज नहीं है कि बीवियों के आगे को बोला जाए, और इनमें से कोई नहीं बोल सकता। जो जोर जोर से हंस रहे हैं कोई नहीं बोल सकता, और जो इंटरव्यू ले रहे हैं वो भी नहीं बोल सकते। अच्छा, बजट के हवाले से देखिए, इत्तेफाक करते हैं वैसे? मैंने सुना नहीं है। अच्छा। लेकिन मैं इत्तेफाक करता हूँ। मैं मुकम्मल इत्तेफाक करता हूँ, जो कुछ कहा है ठीक ही कहा होगा। उसमें किसी किस्म का कोई एतराज नहीं है। अच्छा, बजट के हवाले से देखिए, ये और सिविल सुप्रीमेसी के नारे के हवाले से दो थ्योरियां। नहीं, बजट पे आ जाए पहले। मैं दोनों रिलेटेड है ना। पहले तो ये थ्योरी बेची गई कि जनरल फैज हमीद के साथ कोई 12 साल का प्लान बन रहा है, इसलिए हुकूमत में आना ज़रूरी है। और बहुत सारे लोग ये तवक्को कर रहे थे इमरान खान का टेन्योर मुकम्मल होने दिया जाएगा और उसके बाद जो शाखसाना है वो बर्दाश्त करेंगे, अवाम फैसला करेंगे। दरमियान में इस हुकूमत को चेंज करने का फैसला हुआ, और उसके बाद से जो कुछ हो रहा है वो बहुत डिफरेंट हो रहा है जो उससे पहले होता रहा है। अभी जो बजट आया है, अगर आम आदमी के पॉइंट ऑफ व्यू से देखा जाए, इसमें उसकी बेहतरी के इम्कानात बहुत कम हैं।
मतलब पेट्रोल की प्राइस, बाकी सारी चीज़ों की प्राइस बहुत ज़्यादा बढ़ी। एक एंगल मुझे सिर्फ अच्छा लगा, वो जो फिल्म वगैरह के हवाले से जाहिर है सनत का दर्जा दे दिया। जाहिर है जो नफरत शिद्दत सोसाइटी में पैदा हो रही है, अगर आर्टिस्ट म्यूजिक फनकारों को प्रमोट करेंगे तो उस शिद्दत में कमी आएगी, खत्म नहीं हो वैसे जाएगी। भी जिस किस्म की फिल्में हमारे मुल्क में चल चुकी हैं उसके बाद तो सनत का दर्जा मिल जाना चाहिए। नहीं वो हमारे यहाँ नहीं, इसमें ये ना सीरियस सब्जेक्ट है। हमारे यहाँ फिल्म जो है ना वो खास तौर पे एक प्रोपेगेंडा टूल के तौर पर इस्तेमाल हुई है। उसके अंदर जो आम मौजूआत हैं जिस पर सारी दुनिया में फिल्में बनती हैं वो नहीं बनी। फिर हमें इस बात का वैसे अब तो एक मिनट ठहर जाना, ठहर जा, हाथ पकड़ के मैं अली कुली नहीं हूँ। अच्छा, दूसरी बात ये है कि फिल्म से ना देखें आप कितने लोगों को प्रमोट कर रहे होते हैं। आप फिल्म साज को, डायरेक्टर को, प्रोड्यूसर को, एडिटर को, म्यूजिशियन को, सिंगर को, कैमरामैन को, स्टोरी राइटर को, पोइट को, ये सारे सोसाइटी में जब मुतहर्रिक होते हैं तो सोसाइटी पे अच्छा असर पड़ता है। अब वसीम भाई सब यहाँ खड़े हैं, इन्होंने गाना चला। तो ये जो ISPR फिल्में बनाती हैं उसका भी प्रोपेगेंडा फिल्में होती हैं, इतना बेहतर सोसाइटी पे अच्छा असर नहीं पड़ता। नहीं, उसका इम्पैक्ट नहीं ना होता। प्रोपेगेंडा देखिए, जो हमारे दोस्त जो वहाँ पे काम करते रहे वो बताते हैं कि जितना बेहतरीन इक्विपमेंट उनके पास है वो शायद हॉलीवुड के पास भी नहीं। सिर्फ विल नहीं चाहिए होती, स्किल भी चाहिए होती है। इसलिए मैंने वो, बल्कि आपको याद होगा, एक फिल्म बनाई थी यलगार, उसके ऊपर मैंने कॉलम भी लिखा था और वो बहुत कहा जाता था पाकिस्तान की सबसे महंगी फिल्म है और मेरे ख्याल में और सबसे बुरी फिल्म भी थी। तो वो बिल्कुल अहमकाना से। जी वसीम वासी साहब, वसीम वासी साहब आज के हमारे मेहमान हैं और बजट मेजबान है, हमारे MJ TV के मेहमान हैं और खाने के मेजबान हैं। तो वसीम वासी साहब ने अब आपको बताते हैं कि इस खुशी में खाना खिलाया। वसीम वासी साहब ने बजट के फ़ौरन बाद खाना खिलाया। अब हो ये रहा है कि जूं जूं हमारे रुपए की कीमत गिर रही है, डॉलर की बढ़ रही है। अब भाई साहब क्योंकि इंटरनेशनल मीडिया ऑर्गेनाइजेशन के तो इनकी तरफ ऑटोमेटिकली बढ़ जाती है। भाई साहब कोई गलत बात तो नहीं करती मैंने, वैसे तो मैं भी यूट्यूब का और आप पे भी टैक्स लगना चाहिए लग रहा है। तो अच्छा वसीम साहब, ये बताएं बजट के हवाले से आप क्या समझते हैं कि इस बजट से आम आदमी को कोई फ़ायदा होगा या वक्ती तौर पे अफाका होगा? असल में हालात आगे जाके बिगड़ेंगे और मिनी बजट भी आएगा और असल बजट तो बजट से पहले नहीं आ गया था। बिल्कुल, इससे पहले मिनी बजट आ चुका है और ये बजट आम आदमी के लिए तो नहीं बना कि आम आदमी को फ़ायदा होगा। ये बजट तो ज़ाहिर है अपने मुल्क के खर्चात वगैरह को देख के मईशत को संभालने के लिए मेरा ख्याल है बनाया है उन्होंने। और जिन हालात में बना है इसमें ज़ाहिर है बहुत सारी चीज़ें महंगी तो हुई हैं, मगर जो उन्होंने सब्सिडी दी है सोलर पे मैं समझता हूँ और ये ज़रिए आलात वगैरह पे, ये एक अच्छा इकदाम है। फिर उसके अलावा जो उन्होंने तनख्वाहदार तबके को, जो कि सबसे पहले टैक्स का शिकार होता है क्योंकि वो खुद से फाइलर होते हैं, उनका टैक्स खुद से कट जाता है, तो उसके स्लैब्स में कमी की है, उसमें कमी आई है। तो जो मैं समझता हूँ एक अच्छा रिलीफ पैकेज है। बाकी तो उनके बस में भी नहीं था और वैसे भी ये कोई रिलीफ के लिए बजट नहीं था। ये बजट एक किस्म का एक मुश्किल से निकलने के लिए, माशी इमरजेंसी से बचने के लिए किया गया। तो एक मुश्किल बजट था आम आदमी के लिए, तो इसमें कोई वो नहीं है। शुक्र करेंगे आम आदमी को ज्यादा तकलीफ नहीं दी गई। लेकिन बात वही है कि बजट से पहले उमर चीमा साहब, बजट से पहले ही बजट तो आ चुका था। पेट्रोल की, बिजली की, गैस की कीमतें जिस तरीके से बढ़ाई गई और अब ये भी यकीन नहीं है कि इस बजट के बाद फिर मिनी बजट नहीं आएगा। तो आप कैसे देखते हैं? नहीं, अभी तो मेरे ख्याल है कि जो ऑयल की प्राइसेस हैं वो और बढ़ेगी और इस टाइम पे तो रिलीफ से ज़्यादा एक तकलीफ दे बजट आ रहा है। और ये जो वसीम ने जिस तरह बात की है, यानी कि सोलर के हवाले से ये एक अच्छा स्टेप है, लेकिन बात यह है कि कितने लोग हैं जो अफोर्ड कर सकते हैं। अगेन एक सोसाइटी का एक, मुझे बताया इस चीज़ का अफसोस है कि कोई 1-2 साल पहले अगर ये रिलीफ मिल जाता तो मैंने लगवाया था तो शायद कोई 4 पैसे बच जाते। और तो ओवरऑल बजट जो है ये अवाम को रिलीफ देने से ज़्यादा तो लगता है कि जैसे डिफ़ॉल्ट से बचने के लिए वही एफर्ट हो रही है। और अगर यानी कि जिस तरह PTI वाले भी काफ़ी इस चीज़ पर एतराज़ कर रहे हैं, तो मेरे ख्याल है उन्हें एक शेडो बजट लेकर आना चाहिए ताकि लोगों को पता चले कि ये गवर्नमेंट कौन से काम कर सकती थी जो कि जितने यानी कि वो काबिल आदमी है उनके पास था। दूसरी चीज़ PTI वाले या अपोजिशन लीडर, वो जो अपना जो मौजूदा अपोजिशन लीडर है, हाँ, यानी कि वो शेडो बजट वो लेकर आएंगे लेकिन उसके लिए तो पढ़ना पड़ेगा ना पहले। नहीं, लेकिन ये है ना कि जो असली एक अपोजिशन है वो तो वही है कि जो इस टाइम पार्लियामेंट से बाहर है। तो एक तो वो होना चाहिए, जो अंदर है वो क्या है वो तो उन्होंने तो बताया कि उन्होंने PMLN के टिकट से इलेक्शन कंटेस्ट करना है। अच्छा। उन्होंने अपना एक कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट पहले डिक्लेयर कर दिया है। और दूसरा मैं ये समझता हूँ कि ये एक ऐसा इशू है इकानमी
کہ جس پہ ہمارے جو جرنیل صاحبان ہیں ان کو بھی لوگ جو ہیں وہ اسی طرح بیوقوف بنا جاتے ہیں، جو پولیٹیشین ہیں، جو پولیٹیکل لیڈر ہیں ان کو بھی بنا جاتے ہیں، اور بڑے سادہ ہیں بیچارے. وہ عوام کو بھی نہیں ہے. اس کی وجہ یہ نا ایک ٹیکنیکل سبجیکٹ ہے. تو جدھر اس ملک میں دو چیزوں کی بڑی ضرورت ہے، ایک جو ہے لوگوں کی کانسٹیٹیوشن کے حوالے سے لٹریسی، اور دوسرا جو ایک بیسک اکانومی ہے اس کے حوالے سے لٹریسی ہونی چاہیے، تاکہ جو اس کو زیادہ استعمال نہ کیا جا سکے، اور تاکہ ہماری ریفارمز بھی تب آ سکتی ہیں کہ جب لوگوں کو آئیڈیا ہو کہ فلاں چیز کے بغیر اب بجٹ نہیں ہے. موجودہ گورنمنٹ آئی ہے، یہ کہتے تھے کہ ہم چیزیں بہت زیادہ بہتر کر لیں گے، لیکن اب وہ کہتے ہیں جی کہ ہمیں تو پتہ نہیں تھا کہ خزانے کی یہ صورتحال تھی. تو ہر آنے والی گورنمنٹ یہی بتاتی ہے جی کہ ہم تو یہ کرنا چاہ رہے تھے، لیکن مسائل ادھر کے جب ہم حقیقت پتہ چلا تو وہ کوئی اس سے ڈفرینٹ تھی. ڈفرینٹ ہے. جی ابصار عالم صاحب، ابصار صاحب ہمارے سینئر جرنلسٹ اور ایک قسم کے روحانی پیشوا بھی ہیں. تو ابصار صاحب، اب کیا کہوں، آپ کی حکومت کہوں یا ہماری حکومت کہوں، جس کی بھی حکومت ہے، اس بجٹ سے آپ مطمئن ہیں؟ بجٹ کے علاوہ بھی کوئی بات کر لیں کہ کل سے بجٹ لگے ہوئے ہیں. دیکھیں، اب آپ آلو ٹماٹر کی قیمت کے لیے تو نہیں ادھر کھڑے. ظاہر ہے وسیم عباسی نے بل دی ہے آج کے، اور یہ کھانا نہیں ہے. آپ نے غلط بات کی اپنے ناظرین کو. آپ نے انہیں بتایا کہ کھانے پہ انوائٹ کیا گیا تھا، انہوں نے کھانے کو ہائی ٹی میں بدل دیا اور ہمارے حق پہ ڈاکہ ڈالا، کیونکہ اور سب لوگوں سے یہ خود کھانا کھاتے ہیں، لیکن جب اپنی باری آئی تو یہ گھما پھرا کے 3:30 بجے کے چکروں میں اصل میں ہم لیٹ ہو کھانے گئے. کے پردے میں ہمیں انہوں نے ہائی ٹی پہ ٹرکا دیا، جیسے کہ بجٹ میں ججوں اور جرنیلوں کی تنخواہیں بڑھا کے عوام کو امید پہ ٹرکا دیا. تو یہ جو ہے نا ہائی ٹی بجٹ تھا. یہ ہائی ٹی نہیں، دیکھیں یہ کھانے کے دھوکے میں ہائی ٹی بجٹ تھا، اور میں اس لیے بجٹ سے زیادہ کھانے پہ فوکس ہوں. مگر اب بات ہے کہ آلو ٹماٹر کی قیمت کی ضرورت کیوں پیش آئے جب وسیم عباسی صاحب نے آج ہمیں آئی ٹی کروا دی ہے. لیکن آپ مطمئن ہیں ویسے نون لیگ کی حکومت کے اس بجٹ سے؟ دیکھیں، میرے مطمئن ہونے نہ ہونے سے کیا فرق پڑے. پھر بھی آپ کا تجزیہ یا رائے تو ہونا چاہیے. میں آج کل اپنے تجزیہ اور رائے میں نے ذرا روکی ہوئی ہے، کیونکہ نئی حکومت میاں صاحب کی واپسی تک نہیں، یہ بات نہیں ہے. دیکھیں، حکومت نئی آئی ہے، اور میں تو سمجھتا ہوں کہ بندہ یا حکومت کرتا ہے یا نہیں کرتا، درمیان والا کام نہیں ہوتا. تو یہ درمیان والا کام ہے. نہیں، میں ویسے بتا رہا ہوں کہ اگر حکومت کرنی ہے تو پھر بندہ حکومت کرے. یہ کس کو بتا رہے ہیں؟ شہباز شریف صاحب کو؟ جس کو جو بھی کر رہا ہے حکومت، دیکھیں جو بھی حکومت کر رہا ہے نا، اس کو بھی میرا مشورہ کون کر رہا ہے؟ اس کو بھی میرا مشورہ یہی ہے کہ بھائی حکومت ایسے نہیں ہوتی کون جیسے کر رہا ہے ویسے؟ جو بھی کر رہے ہیں نا. آپ اس دن گئے تھے نا، میرا خیال ہے بندوبست صاحب نے بندوبست صاحب کا بھی ہوا نہیں ہے. چلیں، ابھی ہم میرے خیال میں اب بات کرتے ہیں جو سیکنڈ پارٹ تھا، اعزاز سید سے گفتگو کا آغاز کرتے ہیں. اعزاز سید صاحب، جب شہباز شریف صاحب اپوزیشن میں تھے، مریم نواز بھی اپوزیشن میں تھی اور جیل میں بھی تھے، اور اب جیل میں تو نہیں ہے خیر، تو اس وقت وہ نعرہ لگاتے تھے ووٹ کو عزت دو، اور ووٹ کو عزت دو کے حوالے سے بھی ہم باقی دوستوں سے بھی بات کریں گے. مگر آپ کے خیال میں یہ جو ISI کو اختیار دیا گیا ہے ایک نوٹیفیکیشن کے ذریعے کہ تمام جو بیوروکریسی ہے ان کا جو جس کو کہتے ہیں نا ان کا ذائچہ بنا کے اور ان کا کریکٹر کنڈلی نکالنا ہے اور ان کی سیکیورٹی کلیئرنس کرنی ہے، یہ اختیار ISI کو دے دیا گیا. ظاہری بات ہے نہیں، وہ مجھے ویسے ان سے ہمدردی ہوگی. مجھے بجٹ کا پتہ ہی نہیں ہے. نہیں، شاہ صاحب سے بجٹ کے بارے میں بات کرنے کو دل بھی نہیں کرتا. نہیں ماشاء اللہ. اچھا، بجٹ کا پتہ نہیں ہے تو زیادہ بہتر ان سے کمنٹ نہیں شاہ صاحب، یہ اصل میں کانفلکٹ آف انٹرسٹ ہے. یہ دونوں پلان کر کے باہر آئے تھے، اب جو ہے نا اس کو ریلیف دے. نہیں، ایک اور وجہ بھی ہے نا. شاہ صاحب سے بجٹ کے بارے میں بات کرنا ایسے ہی جیسے غریب عوام سے پوچھنا. اس ملک میں جس کا جو کام نہیں ہوتا وہ کر رہا ہوتا ہے، ٹھیک ہے. جس کے پاس اختیار نہیں ہے وہ اختیار استعمال کر رہا ہوتا ہے. ان کو بجٹ کا کچھ نہیں پتا، اکانومی کا کچھ نہیں پتا، اس لیے ان سے تبصرہ لینا بنتا ہے. ان کو آپ اقتصادی تجزیہ نگار لکھیں. آپ یہ کہہ رہے ہیں معیشت کے بزدار صاحب ہیں. دیکھیں، اگر غلام حسین، صابر شاکر بیٹھ کے فورن پالیسی ڈسکس کر سکتے ہیں تو اعزاز سید بھی بجٹ مبارک ہو اعزاز سید صاحب. اچھا، اب آپ بتائیں کہ یہ جو نوٹیفیکیشن ISI کا آیا ہے، خیال ہے، میں سمجھ گیا. میرا یہ خیال ہے مطیلا، یہ پہلے سے فکس طے کیا ہے. میں آنیسٹلی یہ سمجھتا ہوں، لفافے پہ یا ٹوکری وہ لفافے پہ بھی ٹوکری پہ جو میرا یہ خیال ہے کہ نون لیگ نے جو ووٹ کو عزت دو کا بیانیہ اس کا سودا کیا، اور سودا جو کیا ہے اس میں ڈیل کے طور پہ انہوں نے جو ایک تو وزارت عظمیٰ لی ہے اور ایک وزارت اعلیٰ لی ہے.
پہلی بات یہ ہے کہ شہباز شریف صاحب اور حمزہ شہباز دونوں کے اوپر کیسز ہیں, دونوں شریف فیملی سے تعلق ہے. کیا ان کو پوری مسلم لیگ نون میں کوئی اور بندہ نظر نہیں آیا؟ کیا مسلم لیگ نون کے اندر کوئی ٹیلنٹ ختم ہو گیا ہے؟ کیا مسلم لیگ نون کے اندر کوئی اور لوگ نہیں ہیں جو پنجاب کو چلا سکتے ہیں یا مرکز کو چلا سکتے ہیں؟ معاملہ یہ ہے کہ مسلم لیگ نون کا ایک بہت بڑا پرابلم ہے کہ پہلی بات تو یہ ہے کہ یہ ایک شریف فیملی کے گھر سے نکلنے کے لیے تیار نہیں ہے, ٹھیک ہے. دوسری بات یہ ہے کہ ان کے اندر ایک بڑی ڈویژن ہمیں بتائی جاتی رہی یا ہمیں دیکھتے بھی آئے, میڈیا رپورٹ کرتا رہا, ہم بھی رپورٹ کرتے رہے کہ جی شہباز شریف صاحب کی تھنکنگ کچھ اور ہے اور نواز شریف صاحب کی کوئی اور ہے. یہ شہباز شریف صاحب اگر حکومت میں آئے ہیں, جس سے ڈیل کر کے آئے ہیں, ہمیں سب کو پتا ہے, پوری دنیا کو پتا کہ یہ ڈیل کس طرح سے کر کے آئے ہیں یا کس طرح سے تحریک کس سے ڈیل کیا؟ اسٹیبلشمنٹ سے ڈیل کیا. اسٹیبلشمنٹ کون ہے؟ اسٹیبلشمنٹ جنرل باجوہ اس کو ہیڈ کرتے ہیں, نہیں کرتے ہیں. تو ایشو یہ ہے کہ یہ میاں نواز شریف کی مرضی کے بغیر نہیں, ان کی اپروول کے ساتھ ہی سب کچھ ہوتا ہے. یہ بالکل اپروول کے ساتھ ہوتا ہے. میں ذاتی طور پہ سمجھتا ہوں کہ اس وقت اگر جنرل باجوہ اور فوج یہ کہہ رہی ہے, اعلان یہ کر رہے ہیں کہ جی ہم سیاست سے پرے ہو گئے ہیں, تو اگر وہ کہتے ہیں کہ ہم سیاست سے پرے ہو گئے ہیں تو یہ تو اسرٹ کرنا شروع کرنا چاہیے کہ اگر وہ سیاست سے پرے ہو گئے ہیں تو یہ جو اپنے ہاتھ کاٹ کے ISI کو مت دیں. دیکھیے کوئی بھی ریاست ہوتی ہے وہ 4 ستونوں کے اوپر کام کرتی ہے. کوئی بھی حکومت جو ہے, عدلیہ, لیجسلیچر, انتظامیہ اور اس کے اوپر ایک میڈیا کا بھی رول ہے. لیکن آئینی کردار نہیں ہے. آئینی کردار نہیں ہے, لیکن میں ایک بات کر رہا ہوں, اصول کی بات کر رہا ہوں. میڈیا پہلے سے کنٹرول میں ہے. مین سٹریم میڈیا کی جو حال ہے وہ آپ کو بھی پتا ہے, ہمیں بھی پتا ہے. ابھی کوئی تھوڑی سی سانس آئی ہے ان میں, لیکن سانس آئی ہے, جان نہیں آئی. دوسری بات ہے کہ آپ نے پوری کی پوری انتظامیہ آپ نے ایک خفیہ ایجنسی کے حوالے کر دیا ہے, جو اس بات کا ثبوت ہے کہ شہباز شریف صاحب, میں تو ایمانداری سے کہوں گا کہ عمران خان صاحب کو پپٹ لوگ کہتے تھے, شہباز شریف صاحب بھی کسی پپٹ سے کم نہیں. آپ نے کنکلوڈ کر دیا. اب سر صاحب آپ کیا کہتے ہیں, یہ جو اب ایک اور بات چل رہی ہے, جنرل مشرف صاحب بھی بہت علیل ہیں اور یہ بھی امکان ہے کہ وہ واپس بھی آ جائیں یہاں. اگر خدا نہ خاصہ زندگی موت تو اللہ کے ہاتھ میں ہے, اگر کوئی ایسی ویسی بات ہوتی ہے تو آپ کیا سمجھتے ہیں کہ نون لیگ کی حکومت کو ان کو مکمل اعزاز کے ساتھ جو ہے سپرد خاک کرنا چاہیے؟ دیکھیں مجھے یاد ہے کہ یحییٰ خان ملک ٹوٹنے کی سب سے بڑی وجہ تھے. جب ان کا انتقال ہوا تو ان کو پورے اعزاز کے ساتھ جھنڈے میں لپیٹ کر دفن کیا گیا, اور جو آج تک تانا ایک بنا ہوا ہے. تو ابھی جو بھی فیصلہ کرنا ہے, مجھے تو نہیں پتہ, اس کا حکومت نے فیصلہ کرنا ہے. لیکن ایک بہرحال میرا اس میں سوال ضرور ہے کہ کیا گارنٹی ہے کہ اگر کوئی شخص جس پہ الزام ہے کہ اس نے یہ جرم کیا, فلاں جرم کیا, فلاں جرم کیا ہے, اس کو قانون سزا بھی نہیں دیتا, اور وہ شخص خود بھی اپنی غلطی پہ شرمندہ نہیں ہے, معافی نہیں مانگتا. سزا تو ہوئی بھی ہے اس کیس. اس سزا پہ عمل درآمد بھی تو ہونا ہے نا. تو اس پہ عمل درآمد نہیں ہوتا. وہ شخص اپنی غلطیوں پہ, کوتاہیوں پہ نادم نہیں ہے, وہ اس نے معافی نہیں مانگی پوری قوم سے. اور پھر اس کے بعد جو ان کے جو جونیئرز ہیں, جو بعد میں ان کے بعد آئے ہیں, کیا انہوں نے موجودہ حکومت کو کوئی کمٹمنٹ دی ہے, کوئی گارنٹی دی ہے؟ کمٹمنٹ نہیں, میں تو کہتا ہوں کوئی آئرن کلیڈ گارنٹی جس کو کہتے ہیں کہ آئندہ وہ ویسے کام نہیں کریں گے جو پرویز مشرف نے کیے تھے. اس پہ تو کنسنسس ہے نا کہ انہوں نے غلط کام کیا ہے. ان کو سزا ایسے دینی چاہیے یا نہیں دینی چاہیے, الگ ایشو ہے. اگر انہوں نے یہ غلطیاں کی ہیں, انہوں نے آئین توڑا ہے, انہوں نے لوگوں کو, ان کے دور میں بہت جانیں گئی ہیں, کارگل کا واقعہ ہوا ہے, پاکستانی شہید ہوئے ہیں 70,000, جس میں سے 5-7 ہزار فوجی تھے. کارگل میں 2,000 فوجی شہید ہوئے ہیں. لیکن اب پھر تو اکبر بگٹی مارے گئے, بے نظیر بھٹو ماری گئیں, نواز شریف اور ان کی ساری فیملی جلا وطن ہوئی. ان کو ہوا اس ملک میں 2 دفعہ انہوں نے آئین معطل کیا, توڑا. تو یا تو کہہ دینا کہ جی جس کے پاس طاقت ہوگی وہ یہ جرائم کر لے اور اس پہ کوئی سزا نہیں ہوگی, اور وہ معذرت بھی نہ کرے کم از کم. تو معذرت تو کم از کم ہے نا جی متی صاحب. اور معذرت صرف ان کی طرف سے نہیں جو کمزور ہو چکے ہیں اس وقت اور اپنے وہ ڈیتھ بیڈ پہ ہیں. معذرت ان کے سپورٹرز کی طرف سے, ان کے سپانسرز کی طرف سے, کہ وہ حلفیہ یہ بات لکھ کے دیں کہ وہ آئندہ نہ سیاست میں آئیں گے, نہ عدالت میں آئیں گے, نہ تجارت میں آئیں گے, اور نہ ہی صحافت میں آئیں گے. ان 4 شعبوں میں اگر انہوں نے دخل اندازی کرنی ہے اور تو ملک کا یہی حالات رہنے ہیں. آپ اس میں سزا دیں گے تو لوگوں کا جو سزا دینے کے خواہش مند ہیں
उनका वजह यही है, वो चाहते हैं कि आइंदा के लिए इबरत की मिसाल बने और कोई आइन और कानून को हाथ में लेने की कोशिश ना करे, जैसे कि बरतानिया ने क्रॉमवेल के साथ किया था, ठीक है। लेकिन हम क्या बता दें लोगों के लिए भी कि कब्र से निकाल के उसको, कब्र से निकाल के क्रॉमवेल ने भी वहाँ पे मार्शल लॉ लगा दिया था और पार्लियामेंट में हमला किया था उसने, तो वो फिर उसके बाद वो हुक्मरानी करता रहा। जब वो मर गया तो उसको दफन कर दिया गया। तो जब दोबारा फिर जमहूरियत आई तो क्रॉमवेल का लाश कब्र में से निकाल के उसको फांसी दी गई और उसका फिर अब मुजस्मा उन्होंने गाड़ा हुआ है बरतानवी पार्लियामेंट के सामने सड़क के ऊपर, ताकि हर आने जाने वाला उसके मुजस्मे को देखे और इबरत पकड़े कि पार्लियामेंट सॉवरन है, पार्लियामेंट ही मुल्क को चलाती है, चाहे वो गलत हो या सही हो, लेकिन हक पार्लियामेंट का है। अगर पार्लियामेंट की जो इज्जत नहीं करता उसके लिए क्या गारंटियां ली गई हैं, तब आप उन्हें जितने मर्जी वकार से आपको तवक्को है कि इज्जत से उन्हें दफन करें। आपको तवक्को और उम्मीद है कि जो कुछ आप कह रहे हैं नवाज शरीफ साहब वो कर गुजरेंगे? देखिए, मेरी तवक्को और उम्मीद तो हमेशा रहेगी जब तक मैं इसको ना होते हुए देखूं। मेरी तो उम्मीद है कि ये हो, मैं कह रहा हूँ, ऐसा ना हुआ तो मैं क्या कह रहा हूँ ऐसा ना हुआ तो दुनिया तो चलती रहती है, ये पाकिस्तान भी चलता रहेगा। पाकिस्तान पहले बहुत बड़ा था, जोग्राफी वोट को इज्जत दो का जो नारा है उस पे लोग यकीन करेंगे? वोट को इज्जत दो का देखिए, वो तो लोग और वो जाने, जो जोग्राफियाई तब्दीलियाँ हैं ना, मैं तो उसके बारे में फ़िक्रमंद हूँ। अगर इस मुल्क को इकट्ठा रखना है तो आपको ये बताना पड़ेगा, कहीं ना कहीं लकीर खींचनी पड़ेगी कि इसको जो भी क्रॉस करेगा तो उसको कानून का हाथ उस तक पहुंचेगा। ये ना करें कि गरीब को और कमज़ोर को तो आप फांसी चढ़ा दें और सुप्रीम कोर्ट उनको फांसी चढ़ाने के 2 साल बाद बताएगी ये बेगुनाह थे, लेकिन जहाँ पे जिसके हाथ में बंदूक है और जो ताकतवर है और वो इस्टेब्लिशमेंट की राइट साइड पे है, वो जो मर्जी करे, चाहे वो सहाफ़त में हो, अदालत में हो, तजारत में हो, वो उसको कोई कानून टच नहीं कर सकता। ये ऐसे माशरे, ना मुल्क ऐसे चल सकते हैं ना माशरे। जी असद तूर साहब। अच्छा देखिए मती भाई, बड़ी सादा सी बात है। ख्वाजा साहब कह रहे हैं कि पुरवकार ज़िंदगी आके गुजारें। इनकी हुकूमत ने उन पर आर्टिकल 6 का मुकदमा दायर किया था, तो क्या इन्होंने एक पुरवकार शख्स के खिलाफ आर्टिकल 6 का मुकदमा दायर किया था? पहले तो ख्वाजा साहब माफ़ी मांगे ना। और बड़ी सादा सी बात है, आप सोचिए, एक कन्विक्टेड फांसी का मफरूर मुजरिम, एक गद्दार, कन्विक्टेड गद्दार, उसके बूट पॉलिश इस तरह ख्वाजा साहब ट्विटर पे कर रहे हैं, तो जो सर्विंग होंगे उनके किस तरह करते होंगे। ये इस मुल्क के वजीर दिफा की हालत है कि वो एक गद्दार के इस वक्त लगा हुआ आके पुरवकार जिंदगी गुजारें। ये कोई मजाक नहीं है। आप लोग आके, हम इस मुल्क में रह रहे हैं, इस मुल्क में इन लोगों से ज्यादा इस मुल्क के लोगों ने कुर्बानियां दी हैं। उसने इस मुल्क के हजारों लोग बेचे, उस चीजों की उसको बददुआ लग रही है और वो आज इस हालत में पड़ा हुआ है। कह रहे हैं पुरवकार जिंदगी। मेरा ख्याल है ये बात जरा थोड़े नरम लहजे में भी हो सकती है और इतना तुर्श और तल्ख लहजे में नरम लहजे के लिए हम शनीला से पूछते हैं। देखिए, जो बात ये कह रहे हैं मैं तो उस पे 100% एग्री हूँ। हाँ, नहीं, ख्वाजा साहब के बारे में जिस तरह की उन्होंने जुबान इस्तेमाल की वो मैं नहीं करूंगी, लेकिन उनको ये ट्वीट नहीं करनी चाहिए थी। देखें, इस मुल्क में गद्दार आपने सिर्फ सियासतदानों को बनाना है। जो आइन शिकन है, जो आइन को तोड़ता है, उसको आप हमेशा ही एजाज के साथ दफना देते, चाहे वो ज़ियाउल-हक हो, चाहे अब उसके बाद मुशर्रफ हो। लेकिन जो सियासतदान आएगा, अब भुट्टो को आप रात को चुपके चुपके जाके दफना देंगे, एक वजीर आजम को आप जाके लियाकत बाग में मार देंगे और एक वजीर आजम को आप जेल की काल कोठरी में रखेंगे, तो इनको सजा तो लाजमी मिलनी चाहिए। पुरवकार जिंदगी गुजारे, जिंदगी बची क्या जो उसने आके पुरवकार यहाँ पे आके गुजारनी? उनको इबरत का निशान बनाए। जो उनके खिलाफ फैसला हुआ था, आप ये कह रहे हैं ना वोट को इज्जत दो का जो बयान है, वो बयानिया शहबाज शरीफ का तो था ही कभी नहीं। आज तक आपने कभी उनके मुंह से सुना था वोट की? जो नवाज शरीफ साहब चुप क्यों हैं फिर? यही कंफ्यूजन अवाम के अंदर है ना। देखिए, आपने कंफ्यूजन क्रिएट कर दी है। पहले ख्याल में तो पहले हमें कंफ्यूजन लगता नहीं है। मियां साहब को पता है उनकी मंजूरी से हर चीज हो रही है। ये बात फिर मियां साहब के सपोर्टर को भी समझना चाहिए ना। वो नहीं समझ रहे। आपने डिवीजन क्रिएट की हुई है। कुछ लोग हैं वो कहते हैं कि नहीं, मियां साहब और मरियम जो है वो वोट को इज्जत दो के बयानिए के साथ है, शहबाज शरीफ नहीं है। लेकिन जब हम उसको एक पार्टी के तौर पे देखते हैं तो हमें एक साथ नजर आते हैं। मियां साहब इस पार्टी को ऑन कर रहे हैं, मरियम भी ऑन कर रही है। तो और जो ISI वाला है, बहुत गलत नोटिफिकेशन हुआ है। आप फिर सारे इख्तियार उनके हाथ में दे रहे हैं और फिर आ जाते कि वो न्यूट्रल हो गए। वो न्यूट्रल कहाँ पे हो गए हैं? सियासत में आप उनको घुसाते जा रहे हैं, हर चीज उनसे पूछ रहे हैं और फिर आ जाते कि वो न्यूट्रल हो गए हैं। ये बड़ा अहम सवाल है, क्योंकि अगर जनरल मुशर्रफ वापस आते हैं तो फिर देखना ये है कि बतौर वजीर दिफा जो ख्वाजा आसिफ साहब हैं और क्या हुकूमत के जो दूसरे हमायदीन हैं, क्या वो भी जो आखिरी अगर कोई ऐसा रसूमात होती हैं, अल्लाह ताला ज़िंदगी दे जनरल साहब को, जनरल मुशर्रफ को, ज़िंदगी मौत अल्लाह के हाथ में है, मगर उनके खुद अहले खाना कह रहे हैं कि अब वो रिकवरी नहीं हो सकती। उनके जो ऑर्गन फेलियर हैं वो अब रिकवरी की तरफ नहीं जा सकते। तो बाकी मामलात तो अल्लाह ताला के पास हैं, मगर जो दुनियावी मामलात हैं, जो पाकिस्तान की अदालतों के फ़ैसले हैं, उसके हवाले से भी बहुत से सवालात उठेंगे और फिर
پھر خود جو موجودہ اتحادی حکومت ہے اور جو خاص طور پہ نون لیگ ہے اس کا جو بیانیہ ہے اس کے اوپر بھی سوال اٹھیں گے. بات یہی ہے کہ اگر اس وقت ہمارے وزیر دفاع خواجہ آصف یہ کہہ رہے ہیں کہ جنرل مشرف کو ایک پروقار انداز میں باقی زندگی گزارنی چاہیے, تو پھر خواجہ آصف صاحب کو جنرل مشرف سے معافی مانگ لینی چاہیے, اور جو کچھ انہوں نے جنرل مشرف کے ساتھ کیا, چاہے وہ آئینی تھا یا قانونی, ان کو یہ کہنا چاہیے کہ وہ غلط تھے, اور شاید جتنے بھی ان کے مخالف سیاستدان تھے عمران خان صاحب وہ درست تھے.